चिट्ठी आई और यो ब्योंत बिगड़ लिया मेरा। और किसे का दोष नहीं सर, करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सर, करड़ाई का फेरा। परदेसां ते चिट्ठी आई, परदेसां ते चिट्ठी आई, अरे ब्योंत बिगड़ लिया मेरा। और किसे का दोष नहीं सर, करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सर, करड़ाई का फेरा। हाँ। ओए होए। के भाई परदेसां ते चिट्ठी आई, ब्योंत बिगड़ लिया मेरा। हाँ। और किसे का दोष नहीं सर, करड़ाई का फेरा। आज जो कुछ भी मैं भुगत रहा हूँ, मेरी करनी का फेरा है। और किसी की इतनी हिम्मत नहीं थी, क्योंकि मैंने ही अपने पैरों पे कुल्हाड़ी मारी है। मेरे पास में कुछ समय पहले तो ये सब हुआ करता था और आज के टाइम में मेरे पास कुछ भी नहीं है। पहली कली के माध्यम से क्या बताया भला? ठा दे इसकी थोड़ी और, ठा दे, कमी कर दे। हाँ, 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 हाँ। बोले 60 लाख के, 60 लाख के चार जहाज थे, 60 लाख के चार जहाज थे, भरे भराए भाई। कलकत्ते ते, कलकत्ते ते पर डूब गए, ऐसी चिट्ठी आई। कलकत्ते ते पर डूब गए, ऐसी चिट्ठी आई। अरे बाजण लाग्या अर हाथ कांप गए, कोन्या पार बसाई। बम्बई में दो, बम्बई में दो कोठी जलगी यार, ऐसी चिट्ठी आई। बम्बई में दो कोठी जलगी, ऐसी चिट्ठी आई। अरे सेठ के सिर पे चौगरदे ते, सेठ के सिर पे चौगरदे ते, करड़ाई ने फेरा। और किसे का दोष नहीं सर, करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सर, करड़ाई का फेरा। हाँ, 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 ओ गुरुजी। उस्ताद जी। के भाई 60 लाख के चार जहाज थे भरे भराए भाई, कलकत्ते ते परे डूब गए, कोन्या पार बसाई। बाजण लाग्या हाथ कांप गए, ऐसी चिट्ठी आई। बम्बई में दो कोठी जलगी, कुछ ना पार बसाई। सेठ के सिर पे चौगरदे ने दिया करड़ाई ते फेरा, और किसे का दोष नहीं सर, करड़ाई का फेरा। कि अगर आज मैं ये काम नहीं करता, दान पुण्य करना नहीं बंद करता, गौशालाओं में जाकर के यदि धर्म का कार्य नहीं करता, तो शायद आज मेरी मति नहीं मारी गई होती। आज जो मैंने अपने पैरों पे कुल्हाड़ी मारी है, शायद ऐसा नहीं हुआ होता। इसलिए कहते हैं, दूसरों की सीख में नहीं आना चाहिए। जो भी फैसला लो, खुद का लो, कोई भी कार्य करो, खुद का करो, अन्यथा ना कि दूसरों की बातों में आना चाहिए। दूसरे नंबर पे क्या लिखा भला? तेरा पाणी का दुख, पाणी का दुख, पाणी का दुख, पाणी का दुख होया दुनिया ने, पाणी का दुख होया दुनिया ने, चुग्गे का मोरा ने। गौशाला भी, गौशाला भी बंद करवा दी, वा तो दुख डांगर ढोरा ने। गौशाला भी बंद करवा दी। सारे शहर में डोंडी पिटगी, खबर हुई औरां ने। अवधपुरी में, अवधपुरी में कोठी थी वा, लूट लई चोरां ने। अवधपुरी में कोठी थी जो लूट लई चोरां ने। चेहरा, और किसे का दोष नहीं सरे करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सरे करड़ाई का फेरा। हाँ। हाँ। और परम आदरणीय श्री महावीर मिस्त्री जी इस रागणी पर खुश होकर के हमारी टीम को 101 रुपए से सम्मानित करते हैं। चाहूंगा एक बार जोरदार तालियां हो जाएं। आइए, हाँ जी, परम आदरणीय 2100 रुपए दारा सिंह जी, सन ऑफ रामपत जी, 2100 रुपए हमारी इस पार्टी को दे रहे हैं। परम आदरणीय अंकल जी की तरफ से भी पहले 100 रुपए का पुरस्कार, 100 रुपए फिर दे रहे हैं। एक बार सभी के लिए जोरदार तालियां हो जाएं। धन्यवाद। जोरदार तालियां। आइए, कैसे? तीसरी बात में यूं कहता है कि कभी कभी तो मेरा भी नाम हुआ करता था, दिल्ली का सेठ ताराचंद, कभी कभी तो मेरा भी नाम हुआ करता था। और मेहरबानो, आज का टाइम ऐसा ही है और पहले का टाइम भी ऐसा ही था। चढ़ते हुए को सलाम है, जिसकी गाड़ी चल रही है उसको ही सलाम होगा, वरना रुक गया तो रुक गया। कौन है तू, मैं नहीं जानता। चल रहा है तो सलाम है बाबू, वरना रुक जा तू, कोई नहीं जानता। तीसरे नंबर पे मैं कौन था और मैं कौन हूँ, मैं क्या था और अब मैं क्या हूँ, क्या लिखया भला? कैसे? बोले, आए थे हम, आए थे हम न्हाण गंग में, आए थे हम न्हाण गंग में। पाप नीर तै भीगे, जितने मित्र, जितने मित्र प्यारे थे सब, सौ सौ ताने देगे। जितने मित्र प्यारे थे सब, सौ सौ ताने देगे। अरे थी बनिए की जात पेट ने, चोट पकड़ के खेगे। जितना धन, म्हारा जितना धन बाकी था उसे चोर काढ़ के लेगे। जितना धन बाकी था सब वे चोर काढ़ के लेगे। कदे कदे तो नामी था रे, कदे कदे तो नामी था रे। इसे ताराचंद का डेरा। और किसे का दोष नहीं सरे करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सरे करड़ाई का फेरा। हाँ। क्या भाई, जिसने अपना धर्म ईमान डिगाया है, आज तक जो भी इंसान इस पृथ्वी पर आया है, जिसने भी अपना धर्म ईमान डिगाया है, वो भी बिगड़ा और पाया है। साहूकार भी बिगड़ता है। जिसने भी अपना धर्म ईमान डिगाया है, इंसान को अपने धर्म पर रहना चाहिए, अपने कर्तव्य का पालन करना चाहिए। आप यदि दान पुण्य का कार्य करते हैं, आप दिन भर में के 100 रुपए कमाते हैं, 10 रुपए का दान कर दोगे, कोई बड़ी बात नहीं होती है। आपने यदि दिन भर में के 500 रुपए, 1000 रुपए कमाए हैं और बिना दान किए आप अपने घर का खर्चा उठा रहे हो, अपनी जरूरतों को पूरा कर रहे हो, ओढ़ने में, पहरने में, खाने में, पीने में, परंतु दान के नाम पे आपकी जेब में से 10 रुपए नहीं निकलते हैं, आप पाप नहीं, वो भगवान भी रुष्ट होते हैं। इंसान को दान पुण्य करना चाहिए। अरे मंदिरों में करिए, चाहे किसी की बहन बेटी को कन्यादान करिए, चाहे किसी अनाथ आश्रम में जाकर के करिए, परंतु दान पुण्य करना चाहिए इंसान को। क्या लिखा बोला? आहा! ये बताया, बहुत अच्छे। बोले घालू हाथ रे घालू हाथ, घालू हाथ नफे की खातिर, अधर्म आगे अड़ जा। एक पैसे की, एक पैसे की हो ना कमाई, सौ का टोटा बढ़ जा। एक पैसे की हो ना कमाई, सौ का टोटा बढ़ जा। सूल दीवार और लिकड़न की जमे, शहम सांप सा लड़ जा। कह लख्मीचंद, कह लख्मीचंद, धर्म तजे तै वो रे साहूकार बिगड़ जा। कह लख्मीचंद धर्म तजे तै साहूकार बिगड़ जा। न्यू न पड़ू तो कुआं दिखे। न्यू न पड़ू तो कुआं दिखे। न्यू न पड़ू तो झेरा। और किसे का दोष नहीं सरे करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सरे करड़ाई का फेरा। और परदेसां तै चिट्ठी आगी, परदेसां तै चिट्ठी आगी, प्यात बिगड़ लिया मेरा। और किसे का दोष नहीं सरे करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सरे करड़ाई का